कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार डहर ले प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ, ए क्रम में हमन पहुंचे हवन ग्राम बैसकीमुड़ा, जोन हर की लैलूंगा ब्लॉक में आथे। अउ इहाँ के ये विशेषता हे संगवारी हो कि यहाँ हमर किसानिन दीदी बहिनी भाई मन दलहनी तिलहनी के फसल बढ़िया से लगात हें अउ बहुत बढ़िया से लाभ लेत हवें। अउ महिला दीदी मन भी यहाँ बढ़ चढ़ के खेती बाड़ी के बूता काम ला करत हें। तो मैं हवं आप मन के संगवारी रेणुका प्रधान अउ मोर संग में हवे भैया छोटे लाल। हाँ, तो हमर दुनों कोति ले राम राम, जय जोहार। तो दीदी, आप मन ला घलो राम राम, जय जोहार। जय जोहार। अउ आप मन के नाम ला बताहा। श्रीमती संतोषी पैंकरा। तो दीदी, हमन ला पता चलिस हे कि आप मन के यहाँ बहुत बढ़िया दलहनी तिलहनी के फसल होथे। तो आप मन का का फसल ले हव अभी? राहड़, उरीद, मूंगफली। अच्छा, ये सब चीज ला ले हव। धान के तो करबेच करथन। हाँ, धान हर तो एक ठन फसल हे कहा, ओकर अलावा भी आप मन ये सब चीज ला करथव। तो दलहनी तिलहनी फसल में बहुत बढ़िया से लाभ मिलत हे आप मन ला? मिलथे ना। अउ अभी हमर ये वैज्ञानिक मन के भी सुझाव हवे कि अगर हमन दलहनी तिलहनी के रकबा ला बढ़ान, तो हमर माटी के जो उर्वरा शक्ति हे, लंबा समय तक बने रही, अउ हमन ला अतकिहा फायदा भी होही कहा। तो रहड़ कहे ले दाल बनाथे रहड़ ला? दाल बनाथन। तो रहड़ लगाए हे आप मन? लगाए हन। तो जैसे कतका दिन ले आप मन ये रहड़ के खेती ला करत आत हव? आषाढ़, ये खेती ला तो बहुत दिन ले करत हे, जबकि हम पैदा नहीं रहे तब से भी करते आत हे हमर। अच्छा, हाँ, हाँ। पुरखा पुरखा ले हमन करत हन कहा। तो अभी आप मन कतका लगाए हा? अभी वही 1 एकड़ में लगाए हन। अच्छा, अच्छा। हाँ, मूंगफली के साथ में लगाथन। हाँ, हाँ, हाँ। तो कोनो भी चीज ला हमन एक साथ बहुत अकन खेती भी कर सकत हन कहा। तो आप मन मूंगफली भी लगाए हा? मूंगफली में भी उड़द भी छींच सकत हन, एक ठो मूंग मिलथे, हाँ, ओला भी लगा सकत हन, रहड़ भी लगा सकत हन। अभी हमर किसान संगवारी मन ओसने बदल बदल के खेती भी करत हें, अंतर्वर्तीय खेती करत हें। संग में जैसे एक लाइन आप मन मूंग लगा दहा, उड़ीद लगा दहा, फिर ओकर बाद जो पार रथे, ओमे रहड़ भी लगात हें कहा। तो आप मन यानी चार लाइन मूंगफली जगाथन, ओकर बाद एक लाइन रहड़, फिर चार लाइन मूंगफली, फिर रहड़ लगाथन। हाँ, सब चीज हर एक साथ हो जाथे कहा आप मन। फिर बीच बीच में वो उड़द ला छींच देथन। तो कुछु भी काम ला हमन करथन तो ओकर तैयारी लागथे कहा। हाँ। तो एकर बर आप मन कइसे तैयारी करथव? ओकर बर गोबर खाद, पहले तो नांगर जोतई करथन। अभी तो ट्रैक्टर के जमाना है, हाँ, अभी हल उल तो नी जोतवानता। ट्रैक्टर में जोतई कर लेथन, फिर हल में गोहरी खींचथन, फिर मूंगफली ला जगाथन, फिर गोबर खाद डालथन। जैसे कि ज्यादा गोबर खाद कर देथन, त हमर रंग के जमीन हर वो बालू वाला है, कुदरनी भुईं। अच्छा, अच्छा। त ज्यादा गोबर हो जाथे, त हमर मूंगफली ला वो भोंगरलो करथे। नुकसान कर देथे का, हाँ। कभी कभी, हाँ, ज्यादा हो जाथे रसायन त। तो जतका मात्रा में चाहिए ओतका डालथन कहा तो, लेकिन गोबर खाद आप मन करा हावे, हाँ, उपलब्ध हो जाथे। हाँ। तो देखा तो अभी गोबर खाद के लिए अगर खेती करत हे हमर किसान भाई मन, तो ओमा ज्यादा कीड़ा बीमारी भी नहीं लगत हे, उत्पादन भी बढ़िया होत हे। और देखा हमर स्वास्थ्य हे, तुहर सबके स्वास्थ्य हर भी बढ़िया रहत हे। तो आप मन कतका बढ़िया गोबर खाद के उपयोग करके खेती बाड़ी ला करत हा। तो जैसे कीड़ा उड़ा बीमारी होथे त कैसे करथव ओला? दवाई छिड़काव करथन। वैज्ञानिक मन ले पूछ के? हाँ। हाँ। दुकान में जाथन, हाँ, फिर पूछथन। पूछथन। इसने, इसने कीड़ा लगिस, एकर का दवाई हे, दव। हाँ, फिर ओमन देथे, त हाँ, ओला लगाथन का, जैसे ओमन बताथे वो हिसाब से। हाँ। ओकर बाद जैसे आप मन लगा तो डारा उड़द ला या फिर जो भी रहड़ ला, ओमे अउ का का बूता काम लागथे? ओमे अउ का बूता काम, बस तो लगा देथन, फिर नींदा कोड़ा तो करथन, जैसे घास होए रथे, त दवाई भी मिलथे, दवाई भी मारथन, त वो दवाई नहीं, वो काम नहीं करे, त नींदथन सकथन, त नहीं त उसने पड़े रथे। साफ सुथरा भी जरूरी हे कहा। हाँ, जैसे अगर हमन वो जो बन कचरा हे ओला नहीं निकालबो, तो ओकर पोषक तत्व ह ओहर ले लिही, तो ओहर अच्छा से नहीं हो पाए, तो अतका बढ़िया आप मन करत। तो एला कैसे हो जाथे, ओकर बाद लान के ओला पीटथा घर में? पीटथन ना। सुखवा के पीटथन। फिर ओकर कुटी के का उपयोग करथा? ओला गरवा भैंसा, जैसे काकरो घर में भैंसा हे, गरवा हे, ओमन ला खिलाथन। हाँ। हाँ, ओहर भी नुकसान नहीं होए। हाँ। ओकर भी उपयोग हो जाथे। ओकर, जैसे ओकर बाद, फिर ओकर ठिड़का हर आगी सुलगाए के काम आथे। हाँ, जैसे अच्छा, अच्छा। लहर, हाँ। रहड़ के तो डंडा डंडा टाइप के रथे। तो सबे अच्छा उपयोग हो जाथे कहा। ठंड के मौसम में कोई कोई आगी भी तापथन। यह भी बहुत बढ़िया बात है कि हर चीज हर ओकर उपयोग हो जाथे। ओकर अलावा जैसे आप मन उड़द हे, मूंग हे, जो भी आप मन लगाथा रहड़ ला, ओला बेचथा कि आप मन उपयोग करथा घर में? खाए के पुरता भी, हाँ, खाए के पुरता रथे त नी बेचन, ज्यादा हो जाथे ते बेचथन। बेचथन का, जैसे साल भर आप मन ला दाल मिल जाही। और वैसे भी दाल हर प्रोटीन ले भरपूर है, कहा आप मन उपयोग करत हा, आप मन के लोग लइका मन बढ़िया से खाही, बढ़िया से हट्टा कट्टा होही, अच्छा से आप मन ला पोषक तत्व मिलही। तो ओकर अलावा जैसे बचथे ओला बेच सक हा। हाँ, बचथे त कोई कोई मांगथे त बेचथन, अउ नी रहे त नी बेचन। हाँ, एहर अतिरिक्त आय हो जाथे आप मन करा। अपन के खाए के पुरता हो जाथे। जैसे अपन के खाए के पुरता हो गिस, बिसाए भी नहीं लगिस, तो भी से बहुत बढ़िया बात है। अउ ऐसे भी हमन बिसाथन तेमे का का केमिकल मिले रथे, तो आप मन खुद से उगात ह, गोबर खाद लगात ह, अपन हाथ में लगा के ओला उपयोग करत ह, तो एहर बहुत अच्छा बात है। ओकर अलावा अउ का का बुता काम करत ह? अउ का का बुता काम करबो, मउहा बिनई आ जाथे खेती सकले के बाद में। फिर समूह ले भी जुड़े हन कहा? हाँ, जुड़े हन। हाँ, तो देखा, आप मन कभू खाली नहीं है, मउहा बिने के जोन समय में जो बुता है, वो बुता ला आप मन करत का कथे, पंचायत तरफ से भी, जैसे नरेगा बुता, कुछ भी, जो भी बुता मिल जाथे, कर लेथन कहा। तो आप मन अतका बढ़िया से बुता काम करत ह, एक जागरूक महिला। तो अउ हमर अउ दीदी बहनी अउ महिला हमर संगवारी मन जोन मन हमर ये कार्यक्रम ला सुनत रही, ओमन ला आप मन का विचार, का संदेश देना चाहिए? ओहू मन करथे सब, ओमन ला भी बताथन, जैसे कि काम बुता जाथन त, जैसे हमर पाड़ा पड़ोस में तो वार्ड गणीय पंच बने रथे, त जैसे बुता काम आथे ना, त ओमन तो सूचना देथे कि वहाँ इसे बुता काम है कके। अभी एक ठो तालाब के बुता होइस। अच्छा, जोन भी काम ला हमन करत हन, तो उसने अउ भी महिला मन करे। सब करथन मिलजुल के। अच्छा, अतका बढ़िया आप मन विचार दे, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, देखा, आप हमर बीच में बैठे हैं आपका सियाना किसान। का नाम है जी भैया आपके? आत्माराम। संगवारी हो, बैसकीमुड़ा गांव में आज हमन पहुंचे हो रेणुका प्रधान के संग में। संग में मैं हावों आप मन के छोटे लाल। तो देखा, एक सियाना किसान हमर बीच में बैठिन हावे। सबले आगू हमन करा चर्चा किया जाए कि भाई का खेती करत हावे और का करत हावे। तो बाबा, सबले आगू आप मन के नाम बता। आत्माराम। हाँ, तो आत्माराम जी, आप मन का बैसकीमुड़ा के रहने वाला? बैसकीमुड़ा। तो अभी खेती पाती में आप मन का का करे हावा? अभी उरिद, राहेर, मूंगफली, हाँ। यह खेती पाती चलत हावे आप मन के? हाँ, चलत हे, हाँ। तो उरिद तो जैसे अभी पोठा गिस होही? अब उरिद चिरा गे हे अभी। उसका डाले हैं? हाँ। तो उसका के का का बूता करत हे अभी ओमा? अभी अब धान लुवई, अभी आमा बारी चतरई करत हे। हाँ। केरा बारी। अच्छा, उद्यानिकी भी लगाए हा, आमा केरा। हाँ। ओकर बारे में बाद में आप मन करा बात करबो। हाँ। लेकिन पहले ये बतावा कि उरिद के अभी का का बूता आप मन करत हावा? उरिद ले अभी अब ये गोभी लगाए हे ना। हाँ, ले उरिद ला निकाले है कि नहीं, पीटे है कि नहीं उरिद ला? पीटे ला बाचिस हे। पीटे ला बाचिस हे? हाँ। तो अभी बने सुखाइस हे कि नहीं आई? सुखाइस हे। अब बने पोठाइस हे कि? ठीक है, पोठाइस हे। हाँ, तो कौन महीना लगाए रहा उरिद ला आप मन? उरिद ला सावन। सावन भादो में, है ना? हाँ, सावन। तो बने फसल होइस हे? हाँ, ठीक है, होइस हे। तो बीजा कहाँ लाने रहा? बीजा अपने घर में रख रहे हैं। घर के बीजा है? तो ओला फिर कैसे गार के गार जगा रहा है कि छिड़क दिए रहा? ओ, छिड़क दे रहे हैं। अच्छा, अच्छा। और फिर ओकर बाद ओमा कुछ राखड़ खातू, रासायनिक दवाई वगैरह? नहीं। नहीं लागे? नहीं लगाए रहे। और गोबर खातू दिए रहे कि नहीं लगाए? गोबर खातू तो वो करथन थोड़ा थोड़ा। हाँ, हाँ। तो किसे होइस हे फसल आप मन के अभी? बढ़िया होइस हे। बने होइस हे? हाँ। तो कतका मिल जाही उरिद आप मन ला? आपके अब घर चाल बर सब मिलही। हाँ। हाँ, हाँ, अभी अंदाज नहीं, अभी पीटे नहीं है। हाँ। अच्छा, आत्माराम जी, एक ठी अउ बात बता, हाँ? जैसे उरिद तो पीट डारे हन, हाँ। तो उरिद के जो छिलका मन बाचथे, हाँ। छोलका मन, फिर ओकर डार वार मन जो रथे, हाँ। ओकर कुछ उपयोग करथा कि आगी धरा देथा? मने ओला गाय, गरू, बइला खुआथन। हाँ। बने करथा, कहाँ ले जाने आप मन ऐसने करना है करके? ओला मने आगू से चलते आत हे, ओकर खुआत हन। तुम्हर पुरखा मन ले जाना? हाँ, पुरखा मन ले। है ना? हाँ। तो मतलब गाय गरुवा मन ला फायदा होथे? हाँ, वो अभी एक ठी गाय भी है, बुछरा भी है। हाँ। और ओला सुबह दूध दूहथों। हाँ। और ओला चाय करीब बना के पीथों। तो दाना देथा कि उरिद के छिलका मन ला देथा आप? हाँ, उरिद के छिलका मन ला और घास लूथों। हाँ, तो बने दूध होथे? हाँ, होथे, मने चाय पीथे। हाँ। छोटे गाय है। तो उरिद के छिलका मन माने दाना के काम करत हे वो। करत हे। है ना? बने लाभ दिखत हे। हाँ। गाय गरुवा मन सुघर हे। हाँ, सुघर है। एकदम चमचमात हे। हाँ। हैं? हाँ। तो बछिया कि बछा हवे? अभी के बछिया है। अच्छा, हाँ, तो बने करे है आत्माराम जी आप मन। अब बने पालन पोषण करत है, बने पोषण करत है आप मन के गाय गरुवा मन। हाँ। एकर बर धन्यवाद। हाँ। है ना? हाँ। अब चलो संगवारी, दूसर किसान हमर बीच बैठिन हवे, तो भैया आप मन के नाम बता। नटवर साय। हाँ, तो नटवर साय जी, आप मन का का अभी खेती बाड़ी में करे हवा? अभी तो धान लगाए रहेन। हाँ। धान, उरिद, मूंगफली। अच्छा, मूंगफली में। हाँ। तो मूंगफली कौन महीना जगाए रहा? आषाढ़ में। अच्छा, तो बड़का मूंगफली कि छोटे मूंगफली? छोटे वाला। और सादा दाना है कि लाल दाना है? वो दोनों है। दोनों मिला के जगाए है। हाँ। तो मूंगफली लगाए ले आप मन ला फायदा मिलत है? मिलथे। है ना? तो लगभग कतका लगाए होइहा? बहुत जन कतक लगाए रहेन, पता नहीं है। अच्छा, अंदाज नहीं है बोला, अंदाज नहीं बोला, कतक लगा, पता नहीं। हाँ, लेकिन बनेच लगाए हो बोला। हाँ। गिने नहीं हो। और ये मूंगफली में जैसे कि अभी तो उसकाय के समय आ गिस हे, कि उसकाय है कि? उसका डारे ना। उसका डारे हैं। तो फिर एला कैसे करथा? तेल पिराथा कि मंडी में बेचथा या कोई व्यापारी ला बेचथा? व्यापारी नहीं बेचा, ऐसे खाएच बर। घरेच बर है। हाँ। तो साल भर में सब मूंगफली ला खा डारथा। अउ का करबो? भले तो नहीं लगान। अब पारा पड़ोस में कोई मांगे आथे तो? दे देथन। अच्छा, तो विक्रय करथा कि फ्री में देथा? फ्री रहता जी। अच्छा, पड़ोसी ला कहाँ दाम ले? हाँ, हाँ। और रोग बीमारी कुछ मूंगफली में आप मन के? नहीं रहिसे। नहीं रहिसे। और राखड़ खातू का का डाले रहा? बस एक गोबर खाद ला डाले रहे। गोबर खाद है। और बीजा कहाँ लाने रहा? बीजा पुराना घरेच के बीजा। घरेच के बीजा। तो माने फायदा मारा था। घरेच के बीजा लगा लगा के, है ना? हाँ, तो कुल मिला के कहना, तो मूंगफली के खेती आप मन कब ले करत हा? बहुत दिन ले करत। बने दिन ले। तो फायदा मिलत हे? मिलथे। तो आप मन के यहाँ के जमीन कैसे, भुइयां हर कैसे, बलवासी है कि कन्हार माटी, करिया माटी कि लाल माटी? लाल माटी है जी। लाल माटी, बढ़िया होथे। भोंग थोड़ी न मारथे मूंगफली में? नहीं मारे। नहीं मारे। तो ठीक है, बढ़िया आप मन बात बताए हा, है ना? हाँ। धन्यवाद, राम राम। राम राम। आप मन के नाम बताहा? अहल्या पैकरा। हाँ, तो पैकरा दीदी, आप मन का का बुता काम करथा? उरीद, मूंगफली, राहड़। अच्छा, हाँ। आप मन के यहाँ तो एहर बढ़िया से होथे कहा, अउ आप मन जम्मो महिला दीदी, हमर भाई मन सब उरीद, मूंगफली और राहड़ करत हे। तो अभी का का लगाए रहा? उरीद, मूंगफली, राहड़। सब लगाए रहा? हाँ, लगाए रहे। तो उरीद के बात करबो दीदी। हाँ। तो जैसे उरीद आप मन कतका दिन ले लगात हा आप मन? बहुत दिन ले लगात हे। अच्छा, अच्छा। हाँ। पूर्वज ले लगात आत हन का? पूर्वज ले लगात आत हे। तो अभी आप मन कतका लगाए रहा? अभी छह-सात आमी सही लगाए रहे। हाँ। तो उरीद ला लगाथा तो ओमे आप मन ला बढ़िया से लाभ मिल जाथे? मिल जाथे। खाए बर पुर जाथे। अच्छा। तो उरीद ला किसे लगाथे? ओला खाद में सान के, मतलब, गोहरी गोहरी में लगाथे। अच्छा, अच्छा। हाँ। अउ का का लगाथा ओकर बाद? ओकर बाद मूंगफली लगाथन, उरीद लगाथन। तो एके ठी खेत में मूंगफली उरीद दोनों ला लगाथा? लगाथन। हाँ। तो जैसे हो जाथे ओकर बाद ओला लानथा, अउ का का करथा ओला, कैसे बुता ओला सुखा के पीटथन। हाँ। ओकर बाद? ओकर बाद कूटा बांधथे, तेला गोरू मन ला खवाथन। गाय गरुवा मन। गाय गरुवा मन, हाँ, तो आप मन गाय गरुवा भी राखे हा? हाँ, राखेन, गाय नहीं है, गरुवा है। अच्छा, हाँ, हाँ, खेती किसानी के काम बुता बर गरुवा राखे हन कहा। तो गरुवा मन ला खिलाथा, तो ओहर देखा आप मन के उरीद के उरीद भी हो जाथे, अउ गाय गरु मन ला भी खिलाथा। फिर उरीद ला अउ का का करथा दीदी? बरी उरी बनाथा? बरी बनाथन, बरा पुराथन। हाँ। ओह तो बहुत बढ़िया बात है, बरी के बिना तो हमर काम ही नहीं चले। हमर महिला दीदी मन बरी तो बनाबेच करथन कहा। हाँ। तो उरीद के देखा आप मन बरी बना लेथा, दाल बना लेथा, कतका बढ़िया आप मन घर में उपयोग करत हा। तो घर में जतकी उपयोग होथे, होथे, ओकर बाद बांचथे तेला बेच देथा? बांचथे त बेच देथन, नहीं तो घर में चलथे काम। अच्छा, अच्छा। हाँ। घरेलू उपयोग भर भी हो जाथे। हाँ। तो कतका बढ़िया आप मन ओकर बाद मूंगफली भी लगा लेथा? लगाथन। छह-सात तामी जैसे लगा लेथन। थोड़ थोड़ सब लगा लेथन कहे तो। हाँ, हाँ। हाँ। तो एमे जैसे कुटी मुटी मन ला तो गरवा ला खवाथा, फिर ओमे दाल बना के रखथा कि ऐसने गोटा रखथा? गोटा रथे। तो ओला कुछ सान के रखथा? ओला इसने राखथन, बस बिहन करथन, तेहन फोल फोल के गोटा गोटा ला बढ़िया बढ़िया ला जगाथन। अच्छा, अच्छा। हाँ। देखा तो कतका बढ़िया आप मन उरीद लगाए ह, राहड़ लगाए ह, मूंगफली लगाए ह, अउ कतका बढ़िया आप मन बुता काम ला करत ह। तो आप मन अउ हमर दीदी मन ला का कहना चाहिए? बढ़िया, ओहू मन लगाए बढ़िया। ओहू मन बढ़िया से लगा के खाए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो अतका बढ़िया विचार देवे, एकर बर आप मन ला धन्यवाद हे। यहीच क्रम में हमर बीच अउ भैया उपस्थित हवे। तो भैया, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम। आप मन के नाम ला बताहा। राम कुमार पैंकरा। हाँ, तो भैया देखा तो यहाँ आप मन के जगह में बहुत बढ़िया से दलहनी तिलहनी की फसल होथे, तो आप मन का का लगाथा भैया? हमन तो अभी धान कटाई करके बाद में अलसी लगाथन, सरसों लगाथन। अच्छा, अच्छा। और कहीं कहीं पानी के वो सुविधा तो गेहूं भी लगा लेथन। तो सब चीज ला लगाथे हमर किसान भाई मन, तभे तो लाभ होही कहा। हाँ। तो ज्यादातर आप मन जैसे अलसी लगात ह, सरसों लगात ह कहा, तो सरसों अभी लगाए के बूता काम चलत हे? हाँ, चलत हे, चलत हे। हाँ, हाँ। बहुत ढंग से। तो ओकर बर कैसे कैसे तैयारी करत हव? अभी जोताई करबो, तीन चार बार जोताई करके ओकर बाद बुनाई करबो, ओकर सामने कुछ कुछ हल्का हल्का डीएपी राखन डालथन। अच्छा। हाँ, और आलू भी अभी नहीं लगाए हन, आलू प्याज लगाथन बीच बीच में। हाँ। सब चीज ला साथे साथ लगाथन कहा। तो जैसे सरसों लगात ह कहा, हाँ। तो कतका एरिया में लगा? सरसों भी लगाथन कम से कम वही 2-4 डिसमिल। सरसों में ज्यादा बड़े में तो नहीं सकाय। और अलसी में बड़े में लगाथन। अच्छा, अलसी ला लगाथा ज्यादा। हाँ। अलसी ला कतक एरिया में लगाथा? बोले एक खाड़ी, दुई खाड़ी ऊपर में। अच्छा, हाँ। तो जैसे अलसी कहत ह, तो ओहर तो बहुत मांग हे, ओकर दाम भी बहुत हे, तो ओला कैसे लगाथे? ओला अभी उसरा भी लगाथन, जैसे अभी धान कटाई के समय भी लगाथन, कोई कोई जोताई के भी लगाथन ओला। अच्छा, अच्छा। हाँ। तो एकर बर आप मन बीज कहाँ ले लाने हा? बीज अभी बाजार ले खरीदथन। हाँ। बाजार ले भी खरीदथन और कहीं गाँव में भी। तो अलसी के फसल हर बढ़िया होथे? हाँ, एकदम अच्छा होथे। हाँ, 3-4 माह में तैयार हो जाथे। अच्छा, अच्छा। हाँ। तो एकर बर कतका दिन में हर हो जाथे तो? यह बतात होही 3 माह के लगभग। मार्च। तो एकर बर कैसे तैयारी करथे खेत ला? अब जुताई करना पड़थे, जुताई करना भी पड़थे, अउ कहीं कहीं बिना जुताई करके भी बन जाथे कमाए बर। अच्छा, एहर बिना जुताई करे भी हो सकत हे का? हाँ, दोनों प्रकार होथे खेती ह। हाँ, लेकिन जतकी बढ़िया से हमन खेती बाड़ी ला अच्छा से करबो तो अच्छा से उत्पादन भी मिलही। हाँ, मिलथे। हाँ ना, तो ओकरे बर आप मन बढ़िया जुताई से करके अच्छा से कर, ओमे का का खाद डालथव? ओमे डीएपी डालथन, ओके सुपर फास्फेट भी डालथन। अच्छा, अउ गोबर के खाद भी डालथव? गोबर के खाद भी डालथन। हाँ, हाँ। हाँ। अउ देखा तो अभी खेती बाड़ी के बूता काम में हमन ला गोबर के खाद ला डालना जरूरी हो गिसे कहा। हाँ, हाँ। वैज्ञानिक मन यही कहत हें कि गोबर खाद अगर हमन डालबो तो उत्पादन भी बढ़िया मिलही अउ पोषक तत्व ले भरपूर ही, हमर सेहत बर भी बढ़िया हे। हाँ, तो आप मन गोबर खाद भी डालत हा। हाँ। तो अलसी बर कैसे कैसे बूता काम करथे? अलसी जैसे अभी लगा डारा, ओहर कतका दिन में तैयार होही, ओला कैसे कैसे लानथा, कैसे करथा? ओला, वो कुछ ना ले, पानी डाले अभी नहीं लागे। ओमे ऐसे एक बार वो बीच बीच में अभी पानी आ जाथे तो में हो जाथे। अच्छा। हाँ, ओमे पानी सिंचाई करबे नहीं लागे। हाँ, अलसी खेती में। तो हान के ओला पीटथा? हाँ, पीटथन, नहीं तो ट्रैक्टर में भी वो मिसाई करथन। एकर बिक्री हर बढ़िया होथे? हाँ, होथे। अच्छा। हाँ। तो एकर बढ़िया बिक्री करत ह कहा? हाँ, हाँ, सब बिक्री होथे। हाँ, अपन घर में भी उपयोग करत होइहा? हाँ। तेल भी पेरात हा? तेल बदलथन ला। अच्छा। ओकर बदला में तेल लानथन। हाँ, हाँ, हाँ। कुछ भी सरसों तेल चाहे मूंगफली चाहे कुछ भी। हाँ। खाए बर ओला बेच देथन, ओकर बदला तेल खरीद लेथन कहा। हाँ। अउ जैसे सरसों हे कहा, सरसों ह ज्यादा मात्रा में होथे तो ओला कैसे करथन? और सरसों तेल पेरथन। तेल पेरथन वो मिल ले जाके। अच्छा, अच्छा। हाँ। तो तेल भी हो जाथे आप मन करा, अउ सरसों के खरही ला कैसे करथा? ओला दे देथन मिल वाला ला। अच्छा, हाँ। जैसे गाय गरू हे तो गाय गरू ला भी खवाथन कहा, या तो सरसों के खरही ला आजकल खेती बाड़ी में भी उपयोग करत हे। हाँ, हाँ। तो आप मन कहीं पर भी उपयोग तो होतेच हे कहा। हाँ। तो अतका बढ़िया आप मन देखा तो दलहनी तिलहनी फसल लगाए हे, आलू भी लगात हे, तो आप मन ला खेती बाड़ी करे में बढ़िया लगत हे? हाँ, हमर तो यार धंधा ही हे। खेती किसानी वाला आदमी हन, तो हमर खेती ला कहाँ ला कुछ करबो? अच्छा, अच्छा। हाँ, खेती करथन, हमर मुख्य काम हे खेती करना। हाँ, अउ हमर किसान भाई मन के तो खेती ले सब चीज हर होथे कहा। हाँ। तो अतका बढ़िया आप मन खेती बाड़ी के बूता काम करत हा, बढ़िया से लाभ लेत हा, तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। संगवारी हो, किसान वाणी किसान के गांव क्रम में देखा, हमर बीच एक बने बढ़िया युवा किसान बैठिन हावे और ए मन उतेरा फसल के किसानी, ए खेती बढ़िया करत हावे। तो चला, ए मन करा भी चर्चा किया जाए। तो सबले आगू भैया, आप मन के नाम बता। मैं नंद कुमार पैंकरा। कौन गांव हे तुम्हार? बेसकी मुड़ा। बेसकी मुड़ा में। तो अभी जैसे कि उतेरा फसल बनेच किसान मन लगाए बर बंद कर दिन हावे। अब काबर बंद करिन हावे, मैं तो नहीं जानों। तू किसान आदमी, तू ज्यादा जानिहा, लेकिन तुम्हर खेती ला देखा था तो तू उतेरा फसल बढ़िया लगाए हावा। तो उतेरा फसल लगाए में का का फायदा आप मन ला? ओ, बोडरा में। बोडरा लगाए हैं? हाँ, बोडरा, खेसरा में, वो क्या बोलते हैं? तिवरा। तिवरा, तिवरा और हाँ। हिरवा कुल्थी बोलते हैं, क्या बोलते हैं? अच्छा, हिरवा कुल्थी तो हाँ। फिर वो तो बढ़िया बात हावे। वो भी है। हाँ। और जैसे दलहन तिलहन के हमर यहाँ बात चलत हे, हाँ। तो हिरवा दाल माने सबले बढ़िया दाल माने जाथे। सबसे बढ़िया दाल है हिरवा। है ना? तो हिरवा खेती करे है? हाँ, हिरवा खेती करे। तो कहते टिकरा में लगा रहा है कि डोली में लगा रहा है? नहीं, ये अभी टिकरा में है। हाँ ना, तो कतका लगा रहा है? अभी तो के तामी? एक तामी जैसे है अभी। तो बढ़िया होइस हे? हाँ, बढ़िया मस्त हुआ है। तो तिवरा फसल, हिरवा फसल आप मन लगात है, हाँ। नंद कुमार भैया, जी। तो किसे आप मन विचार करा भाई हिरवा ला लगाया जाए करके? अब उरीद तो हो गया। हाँ। उरीद उखाड़ के वो टिकरा परिया पहले उखड़ गया था, तो उसको जोताई करके फिर लगा दे उसी में फिर। अच्छा, उरीद के बाद अब हिरवा ला चालू करे? हाँ। हाँ, कार्तिक, इसी कार्तिक अभी लगाए होही, हाँ, अभी तुम्हार हिरवा नहीं फले होही। हाँ, नहीं फले है। है ना, फूल आथे कि? फूल भी नहीं आ पाए है अभी। अच्छा, अच्छा, हाँ, तो ये कब तक माने तुम्हार हिरवा फसल तैयार हो जाही? फल कौन महीना धर दिही? फल पूस में निकल आ जाए। किसे किसान है जी, पूस पुन्नी में हिरवा के रोटी खाथे भुला जाता है, तो पूस पुन्नी के आघू निकल जाही तुम्हार। हाँ, निकल जाए। हैं? हाँ। हाँ, तो वो पूस पुन्नी में हिरवा हमर करा हो जाही बोला। जी, हैं? हो जाही। हिरवा हो जाही और हिरवा के खेती में आप मन ला फायदा मिलत हे कि नहीं, ये बतावा। हिरवा खेती में तो बहुत फायदा है। हाँ, तो कहाँ बेचता है एकर हिरवा दाल ला? अभी तक तो हम कमाते हैं, उसको बिक्री नहीं करते हैं। अच्छा, अच्छा। बस अपने लिए ही कमाते हैं। हाँ, गाँव गाँव में? हाँ, कोई अड़ोस पड़ोस के आते हैं तो। हाँ, आप मन आके बढ़िया जानकारी दे हमर, एकर बर धन्यवाद। जी, धन्यवाद। जय जोहार, राम राम। जय जोहार, राम राम। यही क्रम में हमार दीदी एक ठन अउ बैठिन हवे जुनट्ठा, जेन तो दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। आप मन के नाम ला बताहा। फूलकुमार। हाँ, तो फूलकुमार दीदी, आप मन का का खेती करथव? मूंगफली, लहिरा, भुट्टा, धान, अच्छा। आलू। सब करथव का? हाँ, सब करथव। उरीद, मूंगफली, तिवरा, बोटरा सब कर डारथव। तो देखा तो तिवरा, बोटरा हर बढ़िया ए, ओहर जैसे बिना जोताई के फसल ए। तो एला कैसे लगाथे? ओला फुला के बुन देथन। अच्छा, धान होए के पहली, धान ला लुए के पहली बोथव ना? हाँ, धान ला पीछू लुथन। हाँ, ये में कोनो जोताई फंदाई नहीं लागे। नहीं लागे। और बढ़िया से उत्पादन भी मिल जाथे। एमे ज्यादा बूता काम भी नहीं लागे। नहीं लागे। हाँ, तो एला नींद के लानथव तहाँ कैसे करथव? ओला झुरवाथन, तहाँ अटाथन ठेंगा हे। हाँ। निहल गरू ह मिसथन। पीट देथन का? हाँ, हाँ। ओकर बाद में पछर के रख देथव? हाँ, पछर पुछराथन, हाँ, ओकर कुटी ला कैसे करथव? ओला गरू मन ला खुआथन, रेलहल गरू नहीं रहे त खातू ढोला ला देख देथन। अच्छा, खाद बन जाथे कहा। तो कतका बढ़िया आप मन उरीद, मूंग सब लगाए ह, संगे संग आप मन बोटरा, तिवरा सब लगा के एतका बढ़िया से लाभ लेत हवा। हाँ। एतका बढ़िया आप मन गोठियावा, हमर बीच आवा, हमर संग चर्चा करा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ। अउ संगवारी हो, यहाँ बहुत बढ़िया ढंग से दाल वाला फसल होथे अउ हमर किसान संगवारी मन दाल वाला फसल के बहुत अच्छा लाभ लेत हवय। अउ संगी हो, आप मन अतका बढ़िया आप मन के अमूल्य समय ला हमन ला देवा अउ अतका अच्छा सुघर सुघर जानकारी देवा, एकर बर आप मन ला धन्यवाद हे। हमर बीच प्रतिभागी रहिन संतोषी पेकरा, सपूत पेकरा, आत्माराम पेकरा, नटवर साय पेकरा, नंद कुमार पेकरा, फूलकुंवर पेकरा, निर्मला पेकरा, अहिल्या पेकरा, कुमारी पेकरा। तो जम्मो झी कतका बढ़िया बढ़िया जानकारी बताइन हे। तो जम्मो संगी संगवारी मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। जय जोहार।